ले बरफ ले, बरफ ले, बरफ ले। कतना कतना वाले बरफ हे गा कका? 5 वाले हे, 10 वाले हे अउ 15 वाले हे। बताओ, तुमन के रुपया वाले खाहू तेला? 2 रुपया वाले बरफ ला नइ बेचस का गा? ना बे, नइ बेचंव, ओ तो कब के बंद हो गे हे तेहा। महंगाई के जमाना हो गे हे तेहा, मेंह 5-10 वाले बेचथंव तेहा। अबे, 2 रुपया वाले ह तो बंद हो गे हे कहाथे, 5 रुपया वाले ला ले लेथन चार ठन कइसे? हाँ बे, वइसने करथन। दे गा कका, चार ठन दे गा 5 रुपया वाले। हाँ गा, ए ले गा चार ठन, दे पइसा ला मोला। हाँ गा, ए ले धर पइसा ला। चलो खाओ रे बरफ ला, बढ़िया लगत ना बरफ ह। हाँ बे, कका मेरन के बरफ ह बने लगथे मोला। ए दे मोर बरफ ह तो खवा तको गे जल्दी कन। अबे ते कउखन जल्दी खा डरेस बे, अभी तक तो हमन खाए तको नइ हन, भारी जल्दी खा डरेस। हाँ बे, का करबे बे, भारी गर्मी ह बाढ़ गे हे। ठंडा चीज ला देखथंव तहन मैं एको कनिक सहन नइ कर सकंव। तुरंतेच खा डरेंव रे भाई। ले ना रे भाई, मोर बर एक ठन अउ बरफ ले दे ना बे। अबे ते अउ खाबेच रे साले, तब तो तोला पेचिस होथे तहन जाथस बेटा डब्बा ल धर धर के। ले दे ना रे भाई। अबे रुक, लेवत हंव। दे तो गा कका, एक ठो बरफ दे तो गा। कइसन जल्दी खा डरेस ते बे? अगा, मैं नइ खाहूं गा, ए मोर संगवारी बर हरे गा। त तोर संगवारी ह कउखन जल्दी खा डरिस रे, एकदम हदरहा टाइप हे का? हव गा, का करबे गा, दे कका एक ठन अउ दे दे गा। हव रे, ए ले। अब धीरे धीरे खाबे बे, तहन तोला गन्ना रस पियाए बर लेगहूं साले। हमन गन्ना रस पिए बर तको जाबो रे। तबे साले गर्मी ह अतना बाढ़ गे हे तेहा, बरफ भर म का होही? चलो जल्दी कन खावा बरफ ला, तहन गन्ना रस पिए बर जाबो। हव ठीक हे गा, हव ठीक हे। हव चलो त। ए गन्ना रस वाले भैया, कतना रुपया गिलास हरे गा तोर गन्ना रस ह? हमर गन्ना रस ह 15 रुपया गिलास हरे रे। पहिली तो 10 रुपया रिहिस गा, अब कइसे 15 रुपया होगे? पहिली गर्मी कम रिहिस रे, त 10 रुपया गिलास लगावत रहेंव। अब गर्मी बाढ़ गे हे, त 15 रुपया गिलास लगावत हंव। माने कि जइसे जइसे गर्मी ह बढ़थे, वइसे वइसे रेट ह बढ़थे। अउ कोनो दिन में 20 रुपया गिलास तको हो जही। हाँ त गा, हमला 15 रुपया गिलास में चार जघन दे दे गा। अरे रुक, 2 मिनट देवत हंव। ए ले रे, चार गिलास धरो तुमन ह। हव गा दे। ए धरो तुमन सब्बो झन अपन गिलास ला। भारी मिट्ठा हे रे गन्ना रस ह। हाँ भाई, सही में भारी मिट्ठा हे। मिट्ठा नइ रिही बे, मोर तिरन के गन्ना रस ह। मैं तो पी डरेंव रे भाई। अबे, अबे, कउखन जल्दी पी डरेस बे? हव, का करबे भाई, मैं देखथंव तहन मोर संग सहन नइ होय यार, तुरंतेच पी डरथंव। गर्मी के मारे मोरो हालत खराब हे। ले पी डरेस त बने करेस बे, अब हमन ला पियन दे। सुन ना भाई, मोर बर अउ ले ना यार, मोला अउ पिए के मन लगत हे। चल बे साले, कतना पीबे बे, मैं नइ लेवंव बे। तो साले ला महंगाई बाढ़ गे हे, तेहा अउ पीहूंच किथस बे। नइ लेवंव बे मैं तोर बर। ले दे ना बे, का होही? ए टूरा ह कइसन हदरहा बरोबर हो गे हे रे, मत ले साले बर। अबे नइ लेवंव साले बर, एक तो ओतना टाइम तको ए टूरा ह बरफ ला दू बार ले खाइस साले ह। दू बार ले बरफ ला लेवा दिस मोर बर। मैं नइ लेवंव रे भैया। ले दे ना रे भाई, ले दे ना यार। चुप बे साले हदरहा।